ये जो हेल्प कर रहे हैं यार। हाँ। बनवा। भैया, अरे यार, कतका दिन बाद दिखे भैया। पूरा लंदे हम चलत हे भी। अरे, ऐसे कोई बात नहीं भैया, मैं सोचा था। मैं जानत हूँ तोर बात। अरे नहीं यार। टूरिस्ट के बारे में रही एकर रास्ता, ले कबू दे। गणेश के पर्व आ गए संगी, वही लगा था, सोचा था कि गणेश बैठारते हैं, तो कति जगह बैठाई, ये ले बतावा फिर। वो कर। कितने में बैठे हैं? हाँ। अब फिर चंदा संदा के बारे में बताई देते हो, आना फिर। तो मैं बतावा रे। हाँ, बता। चल तो बताते, कतका देबे? तैं कतका देबे? मैं ना 111 रुपये दे। हाँ, चल ठीक है। तैं ना? मोर हा 151 रुपया। हाँ, मैं 200 देता। तैं दोस्त? मैं 250 रुपये दे सकूँ। तैं दोस्त? मैं भैया गरीब आदमी, मैं 100 रुपये दे सकूँ, मैं ज्यादा नहीं दे सकूँ मैं। चल ठीक है। तैं दोस्त? मैं 180 दे। तैं? अरे यार, पूरा 180? देखा भाई, मोर बात ला फेर एकदम माने पड़ी। चल ठीक है। बताओ भैया, बोलो, बताओ। तुमन 200, 250 देबो का? हाँ, हाँ। मोर माल के मुहटा में बैठना चाहिए। अच्छा। 500 रुपए के झंडा में। तेकर दई? अच्छा, अच्छा। पक्का रे। हाँ, पूरा गरीब बात है, गरीब बात है। गरीब वाला चला गया। एक हफ्ता के पूजा पाठ के सामान मोर। चल, ठीक है। तोरे माल के मुहटा में बैठ। मोर माल के तोर माल के मुहटा में बैठारबो। हाँ, बैठारबो। अंते नहीं बैठाना दे, बताया तो मैं। पक्का, पक्का रे, पक्का। अंते नहीं बैठाना दे। तोर माल के मुहटा म गणेश बैठारबो, तोर का फायदा होही बे? अब तो बस साले अक्कल से समझ ले, एकदम एक नंबर समझदार नहीं होते। चल यार। ये समझ में नहीं करत है। तो बता बेटा। संजय भी ना पूजा करे लाई। चल भाई, ठीक। संजय भी ना पूजा करे लाई। हाँ, हैं? हाँ। ओकर घर ला कार्यालय बनाओ। के काम बनिए। 500 रुपया देथे। पूरा रे, जतका सामान है, ततका बेच रखो। देख। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गम्। लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरणं सर्वलोकैकनाथम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। अरे साले मंगलू के नाती हे, आज ए मंदिर आहे, कल ओ मंदिर गे रहिथे। समझ आज ओकर डौकियो घलो का हे, समझ में नहीं आय। कैसे बे? काला लाइन मारत हस? अरे लाइन नहीं मारत हवे, वो मंगलू के नाती ला देखत हस। कैसे मंदिर आहे तेला, चला बताहा उसी। मंगलू के नाती हा कल ओ मंदिर गे रहिथे, आज ए मंदिर आहे, डौकी डौका, मोला समझ में नहीं आते, ओला बता। ए नाम से आहे डौकी डौका, हाँ। ओकर दारू छूट जाए के का हे गा? अच्छा। जाने? हाँ, हाँ। डॉक्टर देखवा दरिस, वैद देखवा दरिस, हाँ। ओकर लिवर खराब हो गया, जाने? हाँ, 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 जान दे। अरे, कैसे बैठे हो तुम, अरे? चॉकलेट लेबे रे? लुहू, एल धर 1000। रख, अउ का लेबे? मोटर लेबे? फरफटी लेबे? होंडा लेबे? त काय लुहू रे? रेलगाड़ी? अरे रेलगाड़ी किथस? तोर ददा तो पहिली यहाँ तक के पटरी बिछा ले, तहाँ रेलगाड़ी तक लाहूँ। हरामी नहीं तो। जय राम भाई। अरे जय राम, जय राम, का बात हे जी? अरे पूछ ला, खोजत रहेन गा। आय? पूछ ला। काबर जी? पैसा लेना रहिस हे गा। आय? पैसा लेना रहिस हे। पैसा लेना रहिस हे? हाँ। अरे नहीं हे मोर कर पैसा वैसा। अरे विधायक बना दिए हन गा तोला हमन हा। अइसे का? हाँ। विधायक बना दे हो? हाँ। हाँ, त आज से ना, हाँ, तुमन दोनों झन मोर पीए रहो। एल धर, हाँ, 10,000। हाँ, हाँ। एल धर। चल, जाओ, इसका। हाँ, हाँ, जाओ, हाँ। चल, चल। हाँ? डौकी, ए डौकी, साले चोर आज निकल आज, साले तोर हड्डी गड्डी तोड़े बिना छोड़ों नहीं रे। अरे निकल रे, निकल, अरे निकल, निकल। आय? कहाँ गे तोर दीदी हो? आय? तोर दीदी घर में नहीं हे? त आज चल मैं तोला बनाहूँ। अइसे का? तोरो भाव बढ़ गे ना? ले जा, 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 जा। देखत हों। बता दें जी। हैं? नहीं बतास? आप तो बता दे, बता दें जी, नहीं बतास? ए ले मोर प्राणनाथ, मोर स्वामी, तोर गंगा जल। अब तो बता दे जी, ओतेक ओतेक पैसा ल कहाँ करेस तेला? अभी तोर आटा से वापस नहीं आए हो? कौन नहीं आए हे? हाँ, त रहा, मैं जानत हों ओकर तरीका ला। तोर याददाश्त कामे वापस आही तेला। ई मेर बैठे रह, मैं आत हों। रात कन सुरता आइस? थोड़ा थोड़ा आइस। थोड़ा थोड़ा आए वो? आइस। अब भी पूरा आ जाए। आगे, आगे। हाँ, अब सोच के बता, कहाँ करे आगे। मैं है ना? हाँ। मैं हा संगवारी मन ला दारू पानी पिया डारेंव। मैं का करों? ये कोढ़िया जहरत मैं का करों वो आय? अतेक अतेक पैसा पी खा के पूरा सत्यानाश कर दिस हे। का बताओं भाई? सरपंच थोड़ी आता है, नहीं आता। पूरा जी कार कर दे सरपंच मन। धंधा वाला जिया नहीं खान धकाय। ओती पुलिस ला फोन कर देही, ओती यही फोन कर देही। दिमाग खराब कर दिस। आदमी तो भूख मर जाही बेचारा, दरोहा मन कब मर जाही। अबे चला, देखो ना बने, सरपंच बहुत बदमाश हे। हाँ, नंदिया में हाँ हे, तो बने चौकीदारी करबे। अरे आज के 500 तो रोजी फिक्स। अब पुलिस वाला दू झन आहे ना, देखबे भट्ठी कोती आहे। हाँ, हाँ, ले रखत हे। हाँ। जय भगवान, आज बने बोनी पर बट्टा हो जाए। सरपंच मन के आँखी मत दिखाए माँ। साला दारू मिलत नहीं आजकल। ए, का रे? दादा, बहिन पैसा गायब। अबे, कौन बताइस तोला? ये सरकार दारू पाबंदी लगा दे हे। पीने वाला भी चोर, बेचने वाला भी चोर। चार देते हैं। हाँ, चोर मत समझता, समझे मोला? तो तय कहा चाहू, चलो आप तो। क्या तो चार एक घंटो कोई खुद नरव झोंकी बुलाए। चोर मत समझ नहीं यार, मोर धंधा उसने हे। धर पैसा, दे। का लेबे? ये सफेद के दे ना, ठीक। धर। दे बाबा, लिया। भाग चुपचाप, चुपचाप भाग। कोई नहीं बता भाई। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ए, दारू वाले, आज बा। आज बा। साले ओलकी कोलकी नरवा झोरकी दारू बेचथे साले चोर। साले पीने वाला चोर बना दिस सरकार ह, बेचने वाला ल चोर बना दिस। ए, कहाँ बा? ले ना, जल्दी ले ना। अबे। ये तोर भाषण ला ना, विधानसभा के चुनाव होही, हाँ। तेकर बर रखबे। ऐसे चोर बरोबर बेचबे। ए, तो समझे कर। खुलेआम बेच के बता, खुलेआम पी के बताता मैं, खुलेआम चोर बरोबर मत बेच। का लेबे बता जल्दी। मोला चाहिए। हाँ। बाटल चाहिए, मोर संगी जौरे मन आए आज। उधारी नहीं चले ना। ए, नगदी दे दे, नगदी। का समझथस? उधारी वाला खाता घुमा के ना, नहीं चले, बंद है, चल। नगदी दे मोला। ए, तब मोला मरवा दे, जल्दी। एक बाटल दे पहले। भाई, पैसा है ना? पहले निकाल। ये साला मछली लेके कहाँ रे? चोर बरोबर दारू बेचथस। बहुत ईमानदार बरोबर गली में घूमथस। चोर बना दिस, बड़े बेचने वाला ला चोर है। तोर हे पूरा ना विधानसभा तक पहुंचे लगा तोर गूंज आवाज है। जाने दे। चोंगा लगा, चोंगा। डीजे लगवा, डीजे, डीजे। ए, पुलिस बैठो मेरे चौक में। पुलिस मेरा बाप है। का समझता? हाँ, पुलिस बाप है कि कौन बाप, नहीं जानों मैं। जल्दी दे बोला, एक बाटल दे। रस्सी ला साले चेलम। पैसा दे ना। क्या पैसा लेबे? 200। बाकी 200। 120 रुपया में जाल कतका कर लेबे? अरे 80 रुपया चार्ज लगथे ना। का के 80 रुपया चार्ज है? चेला रखे सोझे। तो चेला वाला, मोर चेला है। अरे दू झन रखे ना, रख पारो मेरा, ओकरो लगथे चार्ज, अब मुँह लगी दू चार पैसा। और पैसा कौन दी? अरे कोई देखी चल धर। चल 10-20 रुपया ले लगती है, समझ गया? अरे चोर बरोबर आके दारू बेचता, लुका चोरी। ये 50 रुपया, 150 तो खाता में लिख दे, ठीक है? उधारी नहीं चलता। तो 150 तो उधारी हो गए। लिख लेबे। ते कहबे तेकर बिहान दिन दाम है। अले जल्दी भाग। हाँ, अब पिया का बा? अब मुंह में पीबे था, नाक में पीबे था जान। रे गिलास दे बोल बा, अभी पिया। अरे किली मत पार सुंदर ही को जान उड़। ओला डिस्पोजल दे, गिलास दे, मैं पिया। डिस्पोजल में हवा। कौन में रे? वो तो पैरा है ना, पैरा। कौन पैरा? अबे वो पैरा को नीचे में हवा है। अबे कौन पैरा? चार पांच तो पैरा दिखा तो मैं। वो नंबर 5 में। कौन नंबर 5 में? 1, 2, 3, 4, 5, 6। कौन 1, 2, 3, 4, 5? अरे वो तो चल रहा नाच रे। डिटेल में समझा बोला। अब डिटेल में समझा चल। हाँ, हाँ, जा, जा, जा। एक आय। सादा। मोर खेत बेचा जाए, हाँ। चाहे मोर डौकी लेके बेचा जाए, हाँ। चाहे मोटरसाइकिल बेचा जाए, चाहे मोर कार बेचा जाए, हाँ। मोला रंगीन वाला दे। अच्छा, अच्छा, दे। कतका लागही? दे ना, कतका का दे, पाँच भी चल जाथे। पाँच चल जाथे। दे ना। इहू सारा निकलत नहीं है। अच्छा, दे ना। है? मग दे। ये पाँच का है? ये तो पाँच का है। पैसा दे जल्दी, कोई मजाक मत करो यार। पुलिस आके मैं। 5 रुपया का था तब। दे, मग दे, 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 का कहे चला। बाकी बाद में है। हैं? लुका के ले, लुका के, लुका के। लुका ले। कोई झन बताबे? बताहा, पैसा नहीं देता। तो दहान बाकी पैसा दहान का। साले। हाँ, चला। काय? उठ रे मन। वो साले मन फंसा के तरीका देखा। अभिषेक किसते मन? पुलिस भी हम। बिना वर्दी के। ले धन्यवाद भाई। चल, 500 का है तो लेना, 500 दहा के, 300 दहा। ठीक? रात के 8 बजे आबे, 800 दहा, ठीक? अउ देखबे कहाँ, कहाँ हावय तेला, हैं? मैं चल तैयारी करत हूँ। ये दारू कहाँ मिले जी? अरे, नरवा चौकी में बेचत हवय, लुका कुंड में। टूरा हो। त आज वो टूरा जगह खर्चा पानी 10-20 हजार मिल जाही आज। त पुलिस अतना खा जी? हाँ। ए, ड्रेस कहाँ हे साहब? अरे ड्रेस हवे ना जी, इसने में कहाँ पकड़ाही? हाँ। बिन ड्रेस के आहां त मैं हा। तुहू मन ले लहा खर्चा पानी, 5500। चला कति जगह हे तेला बताहा। चला। चला। ए, देख साहब, यार, पकड़ा हे। शीशी कहाँ हे? कहाँ? शीशी कहाँ हे? देख, देख, बात कर। कौन है? तैं कोन हस? पुलिस वाला। तो शीशी कहाँ हे रे? छोड़ दे जा। हाँ, शीशी। शीशी कहाँ हे? दारू बेचथस तैं हा? कोन किथे? हैं? कोन हे? लड़का मन कहाँ हे? तो का सबूत हे? सबूत हे ना, दारू हे, अंग्रेजी हे, तो पूरा। तैं हा बिना सबूत कइसे कर देबे, बता? हे ना जी, खोजा तो रे, शीशी कहाँ हे तेला? खोजा, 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 खोजा। अरे, यही कर रही से यार, अभी आ। अरे, कहाँ गए तुम, लुका दे यार? भाग के कहूँ नहीं जा सके हे, पकड़ डारे हन एला। शीशी खोजो पहले। अरे, का शीशी कस नहीं, नहीं मिले। नहीं मिला। नहीं मिला, नहीं मिला। देखो ना भाई, पानी यदि कोनो ती होही। नहीं मिला साहब, नहीं मिला। एकर पूरा पक्का सबूत मिल गया हे। लुका दे साहब। कहाँ लुका, मैं अब शीशी का पता नहीं कहाँ लात हन, कहाँ ले। तो ये शीशी नहीं तो कब मरसो हे? ना तो तोरे जगह हे। मत कहाँ करे, चल बता। मैं तो मेरा काम से आया हूँ। सुनसान में का काम कर सकते हैं? अरे देखा, पेट फूले हे तो योगा करत हे मेरा। अब वो योगा घर में अगर हम बने नहीं। नहीं तो लड़का मन वो तोर फालतू कह दे हे। साले मन तो दलाल पूरा, पैसा के चक्कर में कोई फंसा दे। वो कैसे दलाल नहीं बोला? कैसे बोलबे? कैसे रे? तेमे का मुना लिखा हे? कैसे? तैं दे। ये दे ना। हाँ। रुक, चश्मा लगा के। लिखा हे मोर में। अरे बाबा, तैं दे, चला, तैं दे, अभी ला। ये ला, मोला देता है। अरे भट्टी के हे, ससहा भट्टी के दे, जोन है भट्टी के हुई। आज बाँच गे रे, आज सबूत नहीं मिलिस त, फेर वो दूसरा दिन ना पा जाहाँ ना, तो तोला सीधा अंदरेच करहाँ। तब पा जाबे त करबे ना भैया, ये चश्मा लगा के देख ले, काकर नाम होथे। चल, चल, कोई बात नहीं, चल भाई, नहीं मिले। बोल। बाँचे भगवान, बचा दादा। सेठ बोले हा? हाँ, हाँ, बोले हे ना। जतका वसूली पास ततका तुमन के रे कर। अरे, आज मजा आ जाही तोर दुनों के हत्ती आ। हाँ, मजा आ जाही, चल तो चली। ये चंदेला घर का हे? अभी ये चंदेला घर में देखा तो साले के घर में। हाँ, हाँ, हाँ। पूरा सही लगा। पूरा साले कोठा बना दे रे, हाँ, तो साले चंदेला। चंदेला? ए चंदेला। हाँ। तुमन? हाँ, हाँ, वाला। वसूली में आए। अभी तो 15 तारीख आज नहीं। सेठ भेजे हे, हमर नहीं जाना। कतेक हे बताओ ना। सेठ ह भेजे हे। हाँ। तो ऐसे करी ना, थोड़ा बैठ उठ के हिसाब किताब कर लेथन। लेवन ठीक हे, कर लेथन। है ना, तो चलन चौरा म थोकन बैठ लेथन। चला। चला। बन जाही ना? बन जाही। चल। ले बता मोर कत्ता कर्जा हे, कत्ता उधारी हे? तोर? हाँ। तोर आठ ठन पौवा के 650 रुपया। 10 ठन बियर के होगे 2000 रुपया। 20 ठन लाली के पौवा। सुनता आथे ना? हाँ, आथे, बता ना। ओकर 1800 रुपया। अउ 200 हमर आय के अउ 200 हमर जाय के। अउ 400 रुपया हमर कापी पेन के। हमन जो पेन चलाथन ना, वो इंग्लैंड ले आथे। काबर आथे? वहाँ कागज फट जाथे, लेकिन रंग नहीं निकले, लिखाय रथे ते ह। हाँ, ओकरे चार्ज 400 रुपया। के का चार्ज, जाए के का चार्ज, लान के का चार्ज, लिखाई के का चार्ज? हम नहीं जाना। दे सका मैं, 15 तारीख के बाद दहा। हम नहीं जानन, हमला सेठ भेजे हे। अब खाली मत आबे कहे, नहीं त हमन के पीठ पीठ फूल जाही। फूल जाही। ये तो 1000 रुपया देथा मैं, हाँ। ये दे 15 तारीख को बोला दे। हाँ। धर, धर चेला, धर। ए, ले, ले। धर। चल, ठीक। धर। सुरता करके हाँ, हाँ, पहुंचा देबे, फेर हमला मत लगाए बने, जानत हस ना? ले, ठीक है, मैं चार्ज पहुंचा दूंगा। कतका बनथे तेला? हाँ, हाँ, जान दे। ठीक है। ले, चल, चली गा। चल, चल, चली। चल, चल, खोल, पीबो। बस कर, वो काय कर? आप पकड़ के जाबो। अब जाबो। हाँ, वो साले भगेलू का जाबो। हाँ, हाँ, चल तो चल। अरे, देख, भाग के रहिबे। हाँ, चल तो। साले हम। अब भाग। ए, भगेलू। ए, भगेलू। देख, साले के घर द्वार ला देख रे। हाँ, देखा। साले दारू पिए में पा जाथे। घर द्वार ला साफ सफाई नहीं कर सके, कैसे गोबर, छेना। हाँ, भगेलू। फेर आगे 15 तारीख होनी, 15 तारीख होनी साला फेर आगे। वो दिन माल बेचे रहे, इधर काला बेचा, जुगाड़ बनाना पड़ेगा, भागना चाहिए। अरे, ये टाइल नो हे। साले घर द्वार देखबे, गोबर कचरा में भरे हे। हाँ, हाँ। अरे, भगेलू, अरे, भगेला तो भाग गे। अरे, सही में भाग गे रे? हाँ, वो दे। भाग अर्जुन, भाग, भाग, करण, भाग। अरे साले, हाँ। सेठ वाला पकड़ के लागे बोले, हाँ। तो भगवा दे बे। चल भाग बे, चल, चल बे, चल, चल। डाल बे, डाल बे, साले, साले चप्पल नहीं बोला। अरे, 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 चल, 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 साले, सेठ वाला उठा दी, साले। अबे, भाग, पैसा धरे हे? देखा, कतका धरे? चल, बोल। समझा नहीं यार। समझा नहीं। कैसे आदमी चार? अंते मांगथा, अंते देथा। मांगत तो लगे। हाँ, लेके आत हँव मैं, ठीक हे? लाना बे, जा। हाँ, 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 लात, लात। इतना बहुत ज्यादा पिया है कि इसके मुंह से भी पूरा स्मेल आ रहा है। आहा, का डाल दे डॉक्टर? आहा, चलो, मुर्गा वाला। चलो, चलो, चलो। आहा। बने, बने लगा डॉक्टर, भरभरात हे। बने मार दे, बने। डॉक्टर। बस। ये तो लगा, अरे वो। चल, एक गोली ला खाली पेट खाना है, एक गोली खाना के बाद दो बार खाबे, हाँ ना? अरे मलहम ला रोज लगाबे, और रोज आके सूजी लगवाबे सूखे के। तो डॉक्टर, पैसा कौड़ी। अरे, फीस मिलाकर आपका 540 रुपया हो रहा है। 540। 540, ये लो बिल। तो लिख लो डॉक्टर, अभी तो। मैं नहीं लिखता शराबी लोग का पैसा, क्योंकि आप लोग दारू पीने के लिए पैसा पाते हो और दवाई के लिए नहीं पाते हो। का करबे डॉक्टर, कोई तो नहीं रोका डॉक्टर। नहीं, नहीं बनेगा भाई, देना पड़ेगा। मैं समझा तो आके पहुंचेगा। कभी फिर ऐसे मत करना, दारू मत पीना, दवाई तरीके से खाना, हाँ ना? ठीक है डॉक्टर। चल। खाना खा। काय जी? नहीं करना, कतका पड़थे? स्टाइपेंड भरे? चला ठीक। जा, बढ़िया, बढ़िया है। दवाई ले, दवाई। ठेकना के दवाई, जूहा के दवाई, पेट पीरा के दवाई। दवाई ले लो। कुछु कहे के दवाई। हे दवाई ले। लहा दवाई। लहा का जी? अरे कैसे ग्राहक नहीं आतो भजन पे, नहाए से नहीं रे? अरे का करबे, 15 दिन बाद आज तो नहा हँव। इतना दिन कम नहात रहे। दारू कोटना मा। हाँ, लगा तभी कोई ग्राहक नहीं आते। सुन, चल तो मैं बैठबो। चल। हाँ। और खर्चा पानी निकाले लागे, 2 दिन हो गए बंद हो, धंधा पानी है। ये चौक जगह बढ़िया गुड़ी है। हाँ, हाँ। ग्राहक कभी ताजे। ए, दवाई ले लो। का दवाई भैया? मोर गुरुजी जानथे ओला। काय के दवाई? सब दवाई है। केदारनाथ के, बद्रीनाथ के, बैद्यनाथ के, विश्वनाथ के, प्राणनाथ के, जितना भी नाथ है, सबके दवाई है। मैं पेट बहुत पिरात है। पेट पिरात है? हाँ। ले चला ले। ए ले। कितना ये? एला सूते के बाद अउ उठे के पहली एक एक खुराक खाना है। कितना है? 100 दे। 50, 50, 50, 50, 100 दे ना। बहुत महंगा किथे यार दवाई ला। ये वो गारंटी वाला है ना? बिल बना के दे। देबो ना, चल दे। नहीं बात है। कोड़े मुनो लिख दे। दे भैया, दवाई दे तो का। बैठ ले पे, बैठ, बैठ। दवाई दे ना। का दवाई चाहिए? दू का फेल हो गया पेपर रे। कौन कक्षा में? 10वीं में। पढ़ने तो फेल नहीं हुई। अच्छा, तो चाहिए ना दवाई? हाँ, वो बढ़िया वाला देबे। 80 नंबर आय कृष्णा। ये दवाई है ना, 40% वाला है। हाँ। तो 50%, हाँ। 60%, 70%, 80%। 80% वाला दे। और 90, 100 वाला लुका के रखे, मत दे कोई दे। कोई मत दे ना। 80% वाला दे दे। तो 80% के कम से कम 1800 लगही, झारखंड में 1500, बिहार में 2500। अउ कहाँ है? लेकिन छत्तीसगढ़, हम छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ है, एक संग भाई हन। तेकर नाम से कम कर दे। 18 कम नहीं पड़े। कम यार, 80% नंबर तो कर ले। दे ना। पूरे नौकरी पाबे गारंटी के साथ में, पैसा दे। अच्छा, चल, ठीक। धर ले, धर ले। दवाई दे सोना। नहीं दे, नहीं दे। दे, दे। कौन वाला कहिस हे? पास वाला लड़का का दिमाग काम नहीं कर, बढ़िया 80% वाला दे। ले ले। एक ठो दवाई बता दे, कैसे खाई तो बता ना। कैसे खाए बतावे गा? एला सूते के बाद खाना है, हाँ। एला उठे के पहली खाना है। हाँ। ए, च्यवनप्राश मिलाबे। हाँ, हाँ। एला ना, 55% मिलाबे। हाँ। ठीक? हाँ। अब पास होबे ना तो लड्डू लेके आबे भाई। हाँ, हाँ, हाँ। हमन के पता ना, तीन में रही। तीन में रही। 3-4 महीना बाद ना, अभी नहीं। हाँ। ले जा। तो इतना में का है? 2-2 हजार तो नहीं मिले था मोला। तो हो गए ना, जरूरत के पुरता मिल गए। लेकिन देख के ना, सरपंच बहुत चालाक है। हैं? 2 दिन दारू के भय है, धंधा बंद करे पड़ी समझ ला। हाँ, हाँ, चालू कर रहे हैं पहली तेला। अब एक गली में हो गए। अंते गली जाबो जाने, हाँ। ठगबो बढ़िया भी सुनसान जगह है। हाँ। कम सम हो जी 5-5 हजार। बन जाए, बन जाए। वो सरपंच का रे? वो लागत तो है का, उसने क्या होते का? हाँ, धारे? पर हम धंधा पानी करते। जतन, जतन। देखा सरपंच, वो साला उस दिन दारू पियत रहिसे, आज जड़ी बूटी बेचत हे। ए साला सही में अनपढ़ गंवार सही जड़ी बेचत अरे भाई, मना कर भाई जल्दी। चल, हाँ, हाँ, ये कोई मार दिए तो यार। कतका चालू रही हो तू? ये सब समझाए मार ला। ये काय बेचत हस रे? ये काय धतुरा जरी सही लागथे? ये आँख सही लागथे? ये काय सब है? इस गाँव के गुटकुल भी सरपंच, गुटकुल भी थी यार। ये गाँव के भोले भाले जनता ने बेवकूफ बना फंस का बे? नहीं सरपंच साहब, वो कैसे करबो, कमाए के चक्कर का चीज है? अब गुटखा मन घलो जड़ी बूटी के बेचत हस। फेंक वाला सब ला। एमा खाही त कैसे होही आदमी मन? अब कैसे करे सरपंच साहब? नहीं तो राशन कार्ड ला बंद करवा देता। झन काटबे साहब, झन काटबे सरपंच साहब। ओला अंदरो करवा हूँ। हाँ, हाँ, असन झन करबे। भूख मर जाबो कैसे? हाँ। तो ये काय जड़ी बूटी बेचत हस तेला? पहले लेबा में 40% ले लेबे हिस्सा। परसेंट नहीं चाहिए हमन ला। घूस, घूस, घूस। अरे नहीं चाहिए। घूस नहीं चला भाई। हमन ला गाँव के विकास चाहिए। ये सब तोरा जड़ी बूटी ला सब बंद कर, नहीं तो तुरंत अंदर करवा। भूख मर जाबो गा। फेंकी मत, साथ में कटवा दे। सब ला फेंक, सब ला। चल, फेंक, फेंक, चल, फेंक। फेंक, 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 फेंक। आसपास बंद कर यार, ला। कर दे। ले सरपंच साहब, बंद कर था। पहले फेंक दे, चल, फेंक। तू आज के बाद ऐसना काम मत करबे, ऐसना काम करबे तो राशन कार्ड, तो मोबाइल मिला तेला, तो इंदिरा आवास है, सब बंद करवा दे हम। झन उसने करबे गा, झन कटवाबे हमन ना। अब ठीक है। नहीं है करना। हाँ, नहीं करना। अच्छा, काम धाम करे करे, रोजगार गारंटी तो काम करते हैं। कभी दारू, कभी ये, कभी वो, कभी ये। दारू में कमर इसका का कर दे? अब आज ले ऐसना काम गलती मत करिए। हाँ, हो नहीं। हाँ। चल। नहीं, जाते, जाते, जाते। हाँ साहब, नमस्कार। हाँ, मैं सरपंच बोला था। अरे, हमारे यहाँ पाँच ठो शौचालय जरूरत रहिसे गा, और दो चार ठो सीसी रोड के। हाँ, हाँ। जल्दी कहा रहते तो बन जाती, कहत रहे। हाँ, कल आहा ना, कल आहा, जनपद आहा कल। हाँ। हाँ, वहीं आबो, मुलाकात करबो। हमार गाँव में ना बहुत दरवा हो गए हे। अब ओकरे कुछ उपाय करना रहिसे। तो लेवो ना, तो जनपद आत हा, तो फिर वहीं बैठ के चर्चा करबो। ठीक है, लेवो रखा था, ठीक। तो सालिक राम भाई। हाँ, मालिक राम भाई। मुर्गा आथे, चल तैयार हो जा। चल, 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 जल्दी। धर, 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 रस्सी धर, धर, धर। मुर्गा आथे, फांदा तैयार रख ना। चल जल्दी, जल्दी, तैयार रख। दार भात आगे बे, दार भात आगे। खींच, खींच रस्सी, खींच, खींच। धर, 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 धर। कौन पकड़े? भाग, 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 भाग। कौन पकड़ा तुम्हारे? मालिक राम भाई। का सालिक राम भाई? फोन दे, फोन दे, फोन दे जल्दी। हाँ, कहाँ हवे? जल्दी आओ बे, मस्त मुर्गा फंसे हे, तगड़ा माल हे। हाँ, जल्दी आओ, जल्दी। चल, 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 चल। आवा रे, आवा, आवा, देखत हँव तुमन ला, आवा रे बाबू हो, काकर काकर घर के लइका हे तुमन। अरे मस्त माल हे भाई, तगड़ा माल हे, 15 दिन के भट्ठी खर्चा हो जाही। अरे दात रे, अरे, सॉरी। काकर काकर अरे, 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 तैं काकर लइका रे? तैं काकर लइका रे बाबू? मैं ना हूँ भैया। मैं ना हूँ भैया। मैं ना हूँ भैया। तुमन काकर लइका रे, हाँ? खड़ा हो भाई। तुमन कैसे कोकरो जिन रहे का रे पैसा के लिए? हाँ? अपन दारू बर हे भैया, दारू बर पिए। दारू बर तुमन मारे हे आदमी नहीं। काकर लइका रे बाबू, कहाँ रे? हाँ? हमन एके गाँव के हन भैया। एके गाँव के कैसे दारू मारे हे तुमन आदमी? नहीं भैया, नहीं। हाँ, कौन गाँव रहिथा, कहाँ रहिथा? हमन इहे के भैया, हमन इहे के। इहे के तुमन? तो कैसे इसने लूट मार करथा का रे? दारू पिए भैया, दारू पिए। भैया जो ये छेख्या लूट मार करे हे। नहीं भैया, पहली बार है भैया, इसने। पढ़े लिखे तुमन म अइसना करो, चलो तुम्हारा बचाओ ना भैया, बचाओ ना, बचाओ भैया, बचाओ, बचाओ। थाना जहाँ रहे तो तुम्हारा पता है। बचा लो भैया। तो जानत हस मैं कोन हँव तेला? छोड़, तोर संगी मन का करे तेला पूछ। तैं कलर पकड़े हे, कोन होथस? हाँ? छोड़ कलर, तैं जानत हस मैं कोन हँव? मैं कोन हँव तेला जानत हस का? अभी आज तक कोई नहीं छुए। तैं कैसे छूथस? तैं जानत हस मैं कोन हँव तेला? मन का करे जानत हस, मन तो जेल जाही हो तो हम तारे संग मा। कोन हस? एकर सहयोगी हस ना जहाँ। तैं कोन हस? मोर संगी मन ला हाथ लगे। अच्छा, ये तोरे संगी हे, तुमन नेता हे इकर, है ना? मार भैया, हम मार, मार, मार इसे। तैं जानत हस मैं कोन हँव तेला? मार, मार भैया, ऐसे मार भैया। चोर मन के संग देवा बाबू। मार भैया, हम बहुत मारे हैं। मैं यहाँ के सचिव हँव बाबू हो, नया सचिव आज हँव। सचिव, हाँ। तुमन लूट मार करे रास्ता में हे पीछे है ना? अभी चला, चल, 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 चल। थाना जाओ, ग्राम पंचायत में जाओ, सब पता चल जाही। कैसे रे? काय करे सचिव साहब संग? का करे भैया, 3-4 दिन से हमन पिए ल नइ पाएन भैया, तेकर नाम से मुर्गा हमन फंसाएन। कैसे रे मालिक राम? हाँ भाई, सालिक राम। अरे, तुमन मारे रहे मुर्गा फंसा के नहीं? नहीं सचिव साहब। कोई भी आत जात हे, तुमन रास्ता में लूटा, दारू पिए बर। सचिव साहब, काय करे, अब जानथा तो दरुहा दरुहा हे। अउ आजकल ना टुरा मन अतका दरुहा हो गे, अतका दरुहा हो गे हे। सर, कतको समझाए मन। नहीं, तुमन का सियान हे, एकर संग देथे, काय मन दरुहा हो। नहीं, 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 देखे, नहीं, फोन करिस तो तुमन सबके दौड़ के आ गे। धान चाउर लोटा गिलास ले टुरा नहीं बाँचत, ओतके कन पियत हे, अब देखे, का उदिम करत, चोर चिल्हाड़ तक बन गे। मजा ना भाई, लइका मन ला तुमन, कोई आवत जावत रेंगइया मन ला मार रही का? दारू के चक्कर में तुमन अइसने करिहा। गाँव के नाम ला बदनाम करत हे रे। सब तुँहर आसरा हे, करत नहीं तो नान नान लइका मन कैसे करही, बता तो। नवा नवा अभी सचिव हाथ खड़ा होथे, एकरे ला लूट मार। चल बे, माफी मांग, चल अभी सचिव क्षमा चाहत हन सचिव साहब। अबे साले मोर नहीं रे, सचिव साहब के मालिक राम। गौर तरीके से। अरे मैं तो क्षमा कर दे रे लइका हो, तुमन अइसने नान नान हा, अभी अइसने चोरी चकारी करिहा, लूट मार करिहा, दारू पिहा, त आगे के जिंदगी ल कैसे जीहा रे? अभी सगरो जिंदगी बाँचे हे तुँहर। हमन आज के बाद नहीं करन सचिव साहब अइसना। चल भागा, चल, चल, जाओ तुमन। ये सब काम धंधा ल छोड़ो, दारू लेवा, सचिव साहब, ले देन साहब, नहीं दे। लेवा, लेवा, ठीक हे, जाओ, ठीक हे, ठीक हे, महोदय। चलो भाई, चलो। हाँ, ठीक। अब तो मोला जान दे, रात भर बइठे हँव तोर तीर म। नहीं, नहीं, अउ बइठ ना मोर संग एको घंटा। अउ नहीं बइठँव, काम बूता म लेट होथे। अरे, अरे, चंदा, कहाँ जाथस तैं? अरे, अरे, मोर जोड़ी ह गंवा गे हे, तोला खोजे आ हँव। तो जोड़ी गंवा गे तो इहाँ खोजबे? जा ना आबा संग पूछबे तैं। आ ना जी, ये तुम्हरे घर का। अरे, अरे, अंदर कहाँ जाबे? कहाँ जाबे? छोड़ ना। ये सरपंच हे, गाँव में बैठक जोरे हे। अब अभी ले ओकर पता नहीं हे गा। कैसे बनाही, चल बताओ भैया। अउ श्याम राम राम राम। का करे, पंचायत काम लेट लग हो जाथे गा। साहब, ये तो होथे मीटिंग। अच्छा, ये ग्राम पंचायत है जी? हाँ। चल, चल, ठीक है। राम राम, राम राम। ये हमर ग्राम पंचायत के नया सचिव है, आजे पद ग्रहण करवाए है। राम राम, गाँव वाला मन ला भाई साहब। राम राम। आज हमर गांव में दू चार ठो छोटे बड़े समस्या के जानकारी मिले है, तो ओकरे निदान बर आज के बैठक में बुलाए हन। ठीक है भाई? हमर गांव में पता चले है कि घर घर पारा मोहल्ला में आजकल देसी शराब बनत है और बेचे जात है। और आप सब सियान मन बिसात है और पियत है। जेकर खुद के बर्बादी होत है, अपन घर के परिवार के भी बर्बादी होत है। ये सब ला हमन ला रोकना है। दादा सरपंच, ये मउहा के दारू वारू ला बंद करवा भाई। भट्ठियों ला बंद करवा बेटा। मउहा के दारू नहीं, भट्ठियों के दारू सब ला। सही बात है। आप मन ला पता नहीं है कि आपके संग संग आपके 8 साल, 10 साल के लोग लइका है, उन सिगरेट, बीड़ी, गुड़ाखू, तंबाकू सब पियत है, जेला आप मन ला पता नहीं है। पता नहीं है। ठीक है? हाँ, सही बात है। पहली बात, आप मन ला खुद दारू मांगड़ी ला सब ला छोड़ना है। छोड़ना है, महोदय। ठीक है? हाँ। और आप मन के लोग लइका वही ला बला के समझाना है कि दारू पिए से, शराब पिए से, गुटखा खाए से का नुकसान है। हाँ। काकरो किडनी खराब होत है, काकरो फेफड़ा खराब होत है, काकरो लिवर खराब होत है। ये चीज के जानकारी आप लोग लइका ल देना है। छोटे छोटे लोग लइका मन दारू के नाम से इतना गिर गए कि सुनसान रास्ता में हमर जो नया सचिव आत रहिसे, तेला छेक के गाड़ी ओकर बैग उग ले लूट डारे। तो सचिव साहब थोड़ा मोटा ताजा है, तो बन गए, मन के मुस्तैदी से सामना करके थोड़ा समझा बुझा के मनई से भाई। मन के गांव के नया सचिव जानत हव ना भाई? हाँ। मैं हा नया ड्यूटी करे आत रहेंव त तुंहर गांव के दू झन लइका मन मोला छेक ली। हाँ। भैंसा मुड़ा म छेक लीस भाई, दू झन लइका मन। हाँ। अब बताओ, नान नान लइका मन ला तुमन दारू मन मउहा सिखा देहा त ओमन का करही? जे उम्र म स्कूल जाए के उम्र म ओमन दारू पियत हे, लूट मार करत हे, त आगे चल के का सीखही? दारू के संबंध म मैं बतात हंव, कोई भी ग्राम पंचायत हे, शहर हे, गांव हे, एमा दारू मन मउहा नहीं बिकना चाहिए। नहीं बिकना चाहिए। एला गांव के सियान मन लेके जम्मो कोई निर्णय लेवा, ताकि तुंहर भविष्य म लोग लइका ह अच्छा आदमी बन सके, पढ़ाई लिखाई कर सके। मैं सरपंच साहब ला गुजारिश करत हंव कि गांव के हित बर ऐसे कुछ निर्णय लेवय, जेमा गांव के आदमी मन डरावय मउहा दारू पिए बर, दारू पिए बर। अउ ओला आप मन सब गांव के सियान मन जुर मिल के फैसला करा कि आगे भविष्य में का करना है तेला। सरपंच साहब कुछ ऐसे निर्णय लेवा, जेमा लोग लइका मन डरावय, ओकर दाई ददा मन डरावय कि ये गलत चीज ला जल्दी से जल्दी बंद किया जाए। मैं ह ग्राम पंचायत के तरफ से एक ठो निर्णय ले हंव कि जे ह शराब मन मउहा पी के हुल्लड़ करही, तेकर राशन कार्ड ला काटे के ऊपर में दस्तखत दे जाही। ठीक है? और 10,000 ओकर नाम से दंडित किया जाही। जुर्माना सरपंच। ठीक है, ठीक है। हाँ। आप मन जो निर्णय लें तो वो स्वीकार हुआ। सरपंच, हाँ। दारू वाले बाबा ला तुरंत बुलाओ, पंचायत में बैठक बैठे अभी। ठीक है, बुलाओ, हम तुरंत अभी बुलाओ। सरपंच साहब, नमस्ते गा। कैसे बुलाए मोला गा? त मउहा के दारू टोरत हस ना, ओला सब बंद करे बर गांव के हमन पंचायत से निर्णय ले हन कि अब तोला मउहा के दारू जो टोरत हस, ओला बंद करना है। ओकरे बाद ओला बलाए हन, बंद करबे कि नहीं, ऐसे कहिके। अब गांव के सलाह है तो बाहर जा नहीं सका गांव से। हाँ। जितना गांव की सलाह है, उसमें रहिबे करूँ। ओकर बदला मा कोई दूसरा काम धंधा कर ले। लेकिन ठीक है, तो चना चटपटी बेच लेबो, गुलाब लच्छी बेच लेबो, कुछ कर लेबो। ओकर से बढ़िया तो मैं धंधा बता देत हँव, सरकार के एक से एक योजना है। हाँ। जैसे मुर्गी पालन है, बकरी पालन है, मछली पालन है, वो कम खर्चा में अच्छा तो लोग बता देत हँव, जैसे कुकुट पालन है, ओला कर ले, कम खर्चा में पड़ही और लागत भी थोड़ा कम लगही, फायदा भी तो ज्यादा होही, पर तो सरकार के तरफ से अनुदान भी मिलही। तो बढ़िया, बहुत अच्छा होता। ठीक है, करबे कि नहीं करबे? करबो, बताओ ना कुछ काम धंधा का। कोई भी ओतका में कोई भी एक ठा कर लेगा। नहीं, ठीक है, जैसे भी है तैसे हव मैं, हाँ। काय दारू बेचे में मान सम्मान खराब होथे, तोरे धंधा पानी करे तोरे मस्त मान सम्मान बनही, चार आदमी तोला सलाम करही। सही बात। ठीक है ना? कि घरों घर तो शौचालय बन गए, लेकिन ओकर उपयोग बहुत कम करथे। उपयोग मात्र घर के महिला मन और छोटे छोटे लोग लइकन करथे। लेकिन हम सियान मन, जवान मन आज भी नदिया के तीर में, रोड के तीर में, नहर के तीर में जात हन। ठीक है? त का मतलब होथे? अब पहले भी आप मन बाहर में शौच करे जात रहा, अभी भी बाहर में शौच करे जात हो, त बीमारी तो आपके घर तक पहुंचते छे, हाँ। आप मन ला खर्चा पड़ते छे। पड़ते छे। ठीक ना? एकर से बढ़िया है कि आप शौचालय बने, शौचालय के उपयोग करा, हाँ। ताकि बीमारी भी दूर रही, चार पैसा बाँची आप मन के। हाँ। ठीक है? तैं शौचालय के उपयोग करथस? नहीं करे, मोला लाज लागथे। शौचालय के उपयोग करे तभे बनही गा। अब ले ना करबो। उपयोग करिहा ना। हाँ। बीमारी दूर भगाना है, शौचालय के उपयोग करना है। हाँ। ठीक है? हाँ। ये मेरा समाप्त करत हन। फिर आगामी बैठक मिलबो। हाँ। जय राम राम। राम राम।